आम्ही सगळेजण म्हणजे आमचे SC समाजाचे सगळे भाव आमचे भाव भयणां वांगडा आयज आमच्या ऑफिसान जमलेली आहात आणि मेन म्हणजे एकी कडेन येवपाची एक आनंदाची गोष्ट की आम्ही येता ते 12 तारखेक म्हणजे ऑक्टोबराच्या 12 तारखेक आम्ही SC मेळावा दवरतात मांद्रे मतदारसंघाचो आणि ही आमची एंटायर कमिटी रामनाथ भाऊ आमच्या वांगडा आहा आमचे SC कमिटीचे अध्यक्ष तसेच सगळे बाकीचे सगळे कमिटी मेंबर्स 12 तारखेक आम्ही जो मेळावा दवरला SC कम्युनिटीचो तो आमचे 10 वाडे जे मांद्रे मतदारसंघान आहा ते 10 वाड्यांक आम्ही एकीकडे हाडटात एक गेट टुगेदर कशें आणि ज्यांनी आपले योगदान आपल्या गांवां खातीर दिला त्यांचे आम्ही सत्कार करतात. परत जे कलाकार महिला कलाकार असतात जे वेगळे लग्ना खातीर पाटले जावं बाकी सुपा अशा गोष्टी करतात ते कलाकारांचोय सत्कार करतात. तशेंच भुरग्यांनी SC कम्युनिटीची भुरगे जे एज्युकेशनान जावन किंवा स्पोर्ट्सान जावन जेंच्यांनी अचीव केला आणि आमकां प्राऊड फील केला आमच्या मतदारसंघात तेंचोय आमी फेलिसिटेशन तेंचे करतले आणि एक धाकटेशें गेट टुगेदर जे आमच्या तकलेन जे गेल्या वर्सा करपाचे आसले काही कारणान गेल्या वर्सा जावंक ना ते पूण हे फावट आमी सगळ्यांनी डिसिजन घेतले म्हणजे एक ठरयला प्लॅन केला एक बऱ्यापैकी एक SC मेळावा मांद्रे मतदारसंघाचो आणि सगळ्यांक एकीकडे हाडून एकजुटीन हाडून तेंचे विशय तेंचे प्रॉब्लेम सगळे आयकून घेवन ह्यो एक सक्सेसफूल मेळावा घडोवपाचो प्रयत्न आसतलो. मागता सगळे SC कम्युनिटीचे आमचे मांद्रे मतदारसंघाचे 10 वाडे जे आसात तेंच्यांनी ह्या मेळाव्याक 12 तारखेक मेळाव्याक सगळ्यांनी येवचे आणि आमच्या वांगडा एक आनंदाचे क्षण हे आमच्या वांगडा स्पेंड करचे. धन्यवाद. धारोलकर त्याचप्रमाणे आमच्या मांद्रे मतदारसंघात आमच्या SC समाजाचे वाड्याचे जे आज सगळे जमलेले आहात त्यांना हांव देव बरें करें म्हणटा. आज सांगण्याची गोष्ट म्हणजे जो काय SC समाजाचो आज जो मेळावो हांगासर घेतलेलो आहा तो आमचो फुडलो जो विचार आहा तो विचार मांडच्यासाठी आणि तो त्यांनी करून घेवच्यासाठी तेजे कडसून आमी जे प्रयत्न करतले त्यासाठी आमी सगळ्यांनी एकजुटीन एकामतान हातभार लावन तो करून घेवपाक जाय. आज आमच्या समाजात शिकलेले भुरगे आहात त्याचप्रमाणे आज पहिलीपासून जी जाणटी मनशां गांवांत आज आपणाच्या समाजाचे काय पाटले सुपार रोळे काय करता आहात तेजो सत्कार करपाचो आहा तेजेर आमी पूर्ण भरीभार दिवन आज आमच्या आमदारा कडसून आज तो करून घेवपाक जावो त्यासाठी आमी सगळ्यांनी एका मतान एका चित्तान सगळो भेदभाव विसरून आज त्या कार्यक्रमाक सहभागी जावन तो कार्यक्रम बरे भाशेन करून घेवंक जावो. आज म्हाका इतको आनंद दिसलो एक की माझ्या SC समाजान आज जे माझे शिकलेले भुरगे आहात त्या शिकलेल्या भुरग्यांक आज गव्हर्नमेंट सर्व्हिस केला खंय तरी लायतलो म्हणून आमच्या जितान सांगलेलें आहा. त्याचप्रमाणे आमची जाणटी मनशां बायलां जे आहात आमच्या समाजाची पाटले सुपार होळे करतात त्यांचो सत्कार जातलो ही आनंदाची गोष्ट. हो फर्स्ट टायम आणि पयलींच आमच्या नशिबान असलेलो हो विषय जो आहा तो बहुरूपी आणि सुखाचो आहा आणि तो आम्ही करून घेऊया आणि सगळे एका जुटीन एका मतान मांद्रे मतदारसंघात जे आमची SC समाजाची घरां आहात तितके एक जावन हो कार्यक्रम बरे भाशेन करून घेवन आज जिताक आमी सपोर्ट करूया आणि त्याचप्रमाणे जिताक वचून आमी सपोर्ट करून घेऊया अशी माझी बोलणी आहा ते हांव पूर्णपणान संपयता आणि तुमकां सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा. जय. आमचो अजीत भाई आसा तेणी आमच्या समाजा खातीर बरो एक प्रोग्राम दवरलेलो आसा. वयता थंयसून आमचो समाज फाटीत आसा तेन्ना फुडें वचोंक ना आनी कोणी हेल्प करूंक ना पण भायन आमकां बरें करून आमचे जाणट्यांक बरें फुडें येवपाक प्रायोरिटी बरी दवरला हांव तेजे आभार मानता. जे आज आमच्या मांद्रे मतदारसंघाचे जी धारोलकर यांच्या शब्दाचे आज ह्या ऑफिसान येऊन आज जे आमच्या SC समाजाची थोडीशी ल्हानशी मिटींग घेऊन आज जे विषय आहात ते मांडले आणि त्या विषयाचे आमच्या आमदारान सांगले की पूर्णपणान आम्ही ते बरे भाशेन करून घेऊया. आज तुम्ही एका सपोर्टान एका मतान जितके माझ्या सगळ्या वाड्यासून येयल्ले आहात मांद्रे मतदारसंघासून तितक्यांचे हांव तुमकां आणि त्याचप्रमाणे जिताचे आभार मानता. तुमचे आभार मानून आज जो हो कार्यक्रम आहा तो समाप्त जालो ही तुमकां घोशणा करता आणि सगळ्यांक जय हिंद जय भारत.
तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.